यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळम् घं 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 घोषघोषं खग खग खटितं गर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं धृक धृक धृकितं ज्वालितं कामदाहम् तं तं दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् लं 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 वदन्तं ललितं दीर्घजिह्वाकराळं धुं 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चल चल चलिताच्चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् शं शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रधानम् अं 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 अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं छं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हौं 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 कारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं वं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् हं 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 हंसयानं हपितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमकुटजटाबन्धबन्धाग्रहधृतं धं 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 धङ्कारनादं विदशलटलटं कामगर्वापहारं भ्रुं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम्